उमर बुरे के हाला हो गए। अरे बहिनचोद, बुरा के हाला हो गईल। नमस्कार, प्रणाम, सत श्री अकाल और सलाम। आ गई नी रोवलवन के हंसावे खातिर एगो और भरकम भारी गाड़ फाड़े वाला वीडियो लेके भाई लोग समझ ला। तोहनी के सूता मत यार, हम है ना हंसावे खातिर और जगावे खातिर, लेकिन यार तोहनी से एगो शिकायत बा भाई लोग। चैनलवा के सब्सक्राइब करा भाई और वीडियोवा के लाइक करा, ठीक बा। ज्यादा सोचा बिचारा जिन पैसा वैसा ना लागी और फट से सब्सक्राइब करा चैनलवा, ठीक बा। अच्छा वीडियोवा हम दिखावा तानी। ए कैमरामैन, वीडियोवा लगा रे सरवा। अरे का कहीं हम तो परेशान। ये एकदम सही सवाल कैला है ये भाई कि बोला या बाबी का हाल बा, लइका फसावे के का जाल बा। इनकर जाल तोहरा पता ना बा भाई। ये भाई ई सीधे सीधे कहली कि आवा बूर लेला समझ ला। तो हमनी जैसन लइका आ तोहनी जैसन लइका उहे खोजल, ठीक बा। तो लइका फसावे में कोनो बड़ी बात ना बा। ई भौजी जौन है ना, लइका 5 मिनट में फंसा लिए, बुझाइल। हम तो परेशान हो गइल बनी हो। साचो का ये भाई लोग हई वीडियोवा देखल छोड़ के भौजी के पीछे चल गइला का हो। भौजी का तारी कि हम परेशान हो गइल। मर्दवा पहले वीडियोवा देखा, ओकरा बाद में पीछा करिए भौजी के, ठीक बा। भौजी तो देबे करिए, समझ लो। बोला ये बाबी का हलवा, लइकन पटावे के का जलवा। मर्दवा सामने एकदम बकलोले बड़ा का हो। कब से ये बात बताओ तनी सरवा, तोरा समझ में नहीं आवत। ए भौजी तू ही बतावा का जाल भाई सरवा की तबे समझ में आई। बतावा जल्दी, ठीक बा। गजब बेइज्जती है। उमर बुरे के हाला हो गए। अरे बहिनचोद, बुरा के हाल हो गईल। ए भौजी का बुरिया देत रहलू हो, हमरा तो पते ना रहे। ए भाई लोग तोहनी के गईल आला हो लेवे खातिर। भौजी कहा तारी हमरा बुरे के हल्ला हो गईल हो। बहिनचोद के देखलस, अकेले हेलस, हमरा तो समझ में नहीं आवत। भाई अगर लेहले होबा तोहनी के तो कमेंट कर दिहा यार, हमहू लेवे खातिर बैठल बानी, ठीक बा। जानते हो बाबू ना ए भौजी, हम एको बात नहीं खे जानत तानी कि कब तू के देहलू हा, ठीक है। तनी बतिया बतावा कि कैसे देहलू हा, के देहलू हा, तनी हमहू जानी। बहिन चल हल्ला हो गई तोरा पूरे के। दुनिया है, जैसा चश्मा लगाओगे वैसे ही दिखेगी। अच्छा ई बतिया तो हम जानते ना रहनी। ए भैया लोग, ई भौजी कहा तारी ना कि चश्मा लगावा तब इनकर बुरिया दिखाई, ठीक बा। तो आजे से तोहनी के चश्मा लगाना चालू कर दो, ठीक बा। हम ता ना लगाई भाई, कैसे हमारा अखिया से बढ़िया दिखाता और हमारा भरोसा बा कि भौजी के बुरा हम देख ले, ठीक बा। अच्छा हवे कलयुग ही सामान होला नकली। अरे तोरा बहन के कुकुर पेले तोरा सामान नकली होई, ठीक बा। हमार सामान अजय भाई वाला हमार वीडियोवा देखा था ना, उ सब के सामान बढ़िया 9 इंच के लंबा ताजा मोटा और लंड रख ले सब, ठीक बा। अगर ई भौजी के नोहरा के पेल दिए सब ना तो पक देना गुह निकल जाई। और छोड़ दिए कहल कि बूर लेला बहिन चोद फाट वट के झाट हो जाई। गजब बेइज्जती है। उंगली टेढ़ा कर निकली। अरे तोरा बहिन के झाट छीनू, अंगूरी टेढ़ा कर बतावे घिनली। हमरा तो बुझाता ना कि तोर सामान नकली बा। भौजी अंगूरिये टेढ़ क के रतिया में माल निकालेली, ठीक बा। और तू मालवा के सरवा घी समझता रे बहिन चोद। सही कहला बाबू। भौजी हम हमेशा सही कहेली, काहे कि ना अगर तोरा काम अगर चलत ना केहू से तब हमेशा तू ना कहतू कि बूर लेला, ठीक बा। हमरा पता रहे पहले से कि तू अंगूरी काका के अपन माल नहीं करत तारू, ई सरवा घी समझता झूठे, ठीक बा। तो सुनो
सुनावा सुनावा ए भौजी सुनावा, जौन कुछ सोचले बाड़ू जौन तारा मन में बा सब बात सुना दा, ठीक बा, कुछ मत बचैया, सब सुनावा, हम सुने खातिर बैठल बानी, ठीक बा। हमार भाई लोग जो वीडियोवा देखा था वो बैठल बा, का है भाई लोग बैठल बा ना सुनई खातिर। बोलो हम का करी। ए भौजी अगर तू पूछते बाड़ू ना तो सुना, हम बतावत तानी कि तू कुछ मत कर, ठीक बा, खाली आके हमारा आगे चाहे हमारा भाई के आगे जो वीडियोवा देखता नूर जा, ठीक बा। अब बढ़िया से जौन तू कहलू कि बुर लेला तारा बुर के मराई हो जा, ठीक बा, ताकि तार मन भर जाए, समझ लू। बुरा वाला भारी कैसे पाला हो गई। बुरा वाला पाला कैसे भारी हो गई तोरा पता नहीं है बहनचोद। बुरा वाला पाला में इतना दम बना कि अच्छा बर्बाद हो गई, रावण खानदान खत्म हो गई बुरे खातिर, ठीक बा। तब बुरा के पाला भारी ना बारे सारा, तोरा सब पता वाले कि मजा लेता रहे हैं भौजी से बहनचोद। खत्म।